एगो आदमी बड़ा ही गरीब रहे। ओकरा पास रहे खातिर फूस के झोपड़ी और खेत के नाम पर जमीन के एक छोट सा टुकड़ा रहे। वो हमेशा निराश से भरा रहत रहे और दूसरा के खेत में मजदूरी कैल करत रहे। आपन दुख से दुखी राम निवास ना केहू से बात करे और ना ही केहू से मतलब रखत रहे। अगर ओकरा के कोई टोके तो वो ओकरा के उल्टा पुल्टा सुना देत रहे। गांव के लोग समझत रहन कि राम निवास की हालत के वजह ओकर मेहरारू के मौत बा। राम निवास के एगो बेटा रहे सुरेश। वो 14 साल के रहे। स्वभाव से वो बाबूजी से बिल्कुल उल्टा रहे। वो हंसमुख और मदद करे वाला रहे। स्कूल से कभी कभी वो अपन दोस्त के साथ तालाब चल जात रहे। ओइजा वो मछली के पकड़े में ओकरा बड़ा ही अच्छा लागत रहे। एक समय लगातार 3 दिन से बारिश होके से और राम निवास के बुखार आ गई। घर के राशन भी खत्म हो गए रहे। बाबूजी के बुखार में तपत देख, झोपड़ी के जगह जगह से पानी टपकत देख ओकरा आपन गरीबी पर बड़ा गुस्सा आवत रहे। वो पानी में भीगते हुए आपन एगो शिक्षक के घर के तरफ इस सोच के निकल पड़ल कि अगर शिक्षक के नजर पड़ी तो शायद ओकरा के दयावश कुछ खाए के दे देस। उ अपन शिक्षक के घर के सामने से गुजरत रहे और आपन सोच पर सोच के ओकरा लाज भी लागत रहे। ऐसे उ गर्दन झुका के नजर चुरा के निकलत रहे। उ अब आपन शिक्षक के घर के सामने से निकलत ही रहे कि केहू आवाज कैलस तो ओकर गर्दन घूमल तो देखलस कि ओकर शिक्षक ओकरा से पूछत ताड़न कि इतना बरसात में भींजते हुए कहाँ जाता रे। वो उनका तरफ बढ़ते हुए बोल उठल कि बाबूजी के तेज बुखार बा, ऐसे हर सिंगार के पतई लावे जातन। शिक्षक कहे लगलन कि अरे बेवकूफ, तू ऐसे तो खुदे बीमार पड़ जेबे। छाता लेके निकलते तो सुरेश बोल उठल कि गुरुजी, भूखा आदमी पर पानी के असर ना होला। रउरा हमरा के काहे के इजा रोकनी ह, कुछ काम बात बताई। गुरुजी कहलन कि जरा सा ग्वाला के यहाँ से दूध ले आओ। 2 दिन से मुन्ना भूखे रोवता। जब तक ग्वाला के यहाँ से दूध लइबे तब तक तोरा खातिर रोटी भी बन जाई। सुरेश दूध के बर्तन लेके पप्पू ग्वाला के यहाँ दौड़ लगैलस। पप्पू कहलन कि इतना बरसात में दूध भला कौन दूही। ई सुन के सुरेश बोल पड़ल कि अरे पप्पू चाचा, मास्टर साहब के बेटा सवेरे से दूध खातिर रोता, लड़का के दूध निकाल के दे दही। ई सुन के पप्पू बोल उठल कि पहले गाय खातिर हरा चारा काटे के पड़ी, ओकरा बाद दूध दुहल जाई। सुरेश कहलस कि चारा हम काट देतानी और जल्दी जल्दी गणासा से हरियर चारा के कुटी काटे लागल। कुछ देर में उ चारा काट के गाय के नाद में भी डाल देलस। ओकरा बाद पप्पू बाल्टी और छाता लेके आइल और बैठ के गाय के दूध निकाले लागल। दूध निकाल के उ घर के अंदर से एगो बोतल लेके आइल। मास्टर साहब के बर्तन में दूध डलला के बाद उ बोतल में दूध भर के सुरेश के देते हुए कहलस कि तोहरा खातिर बा, हमरा पास पर्याप्त पैसा नइखे, ऐसे तू ई 5 रुपया और ई दूध रख ल। साथ में ई भी बोलस कि सवेरे आके 3 गो गाय के चारा काट दीह, हम तारा के रोज आधा लीटर दूध और महीना के 300 रुपया दे दे। ई सुन के सुरेश काफी खुश भइल और अब उ बड़ा ओकरा तेज भूख लाग रहे। रास्ता में 5 रुपया के दवाई लेलस और उ मास्टर साहब के घर पहुंचल त मास्टर साहब बहुत खुश भइलन। उ सुरेश के कहलन कि सुरेश अब बैठ के खाना खा ले। ए पर सुरेश बोल उठल कि गुरुजी, हमरा के रोटी दे दी, हम घरे जाके खा ले। गुरुजी घर के अंदर से पन्नी में रोटी और टिफिन में तरकारी लेके सुरेश के देलन और कहलन कि सुरेश, अगर तोरा बुरा ना लागे तो सवेरे हमरा खेत में 2 घंटा निराई कर देल कर। तोर माई नइखे, हम तोरा खाती और तोर बाबूजी खाती सवेरे रोटी के इंतजाम कर दे। सुरेश दूध के बोतल और रोटी लेके अपन झोपड़ी में पहुंचल।
उ राम निवास के भोजन दवाई या दूध गरम कके देलस त राम निवास के बुखार कुछ ही घंटा में उतर गई। राम निवास पानी में बाहर निकले खातिर सुरेश के डांटत रहे त सुरेश पूरा कहानी सुना देलस। राम निवास खिसियाए लागल और कहे लागल कि हम तोरा के सिर्फ पढ़े के कहले बानी, हम तो मजदूर हइये बानी, तू मजदूरे बनबे। बाबूजी के बोली सुन के सुरेश रोते हुए कहे लागल कि आज घर में अनाज नइखे और ना ही सब्जी, रउरा बुखार में पड़ रही, अगर हम बाहर ना निकलती तो भूख से ही मर जेती। हम पढ़ाई छोड़ले नहीं की, केवल कुछ घंटा के काम बा। राम निवास बेटा के रोते हुए देख के कहलस कि अच्छा कोई बात नहीं खे, पर पढ़ाई पर जरूर ध्यान दिए। शाम में सुरेश मास्टर साहेब के बर्तन वापस करे गए तो सर अपन बगल के खेत में भिंडी तोड़ के लावे के कहलन। सुरेश आधा घंटा में ही बोरा भर भिंडी तोड़ के ले आइल और सर के सामने रख देलस। तो मास्टर साहेब कहलन कि बेटा अभी तक कोई व्यापारी नहीं खे आइल, ए भिंडी के भाव करे, तू बाकी सारा भिंडी के ले जा और गांव में बेच द या बांट द। लगभग 10 किलो भिंडी पीठ पे लेके वो गली में आवाज लगावे लागल। बरसात में कोई खेत में जाइल ना चाहत रहे, ए कारण वो भिंडी 100 रुपया में बेच देलस और कुछ भिंडी ओकरा बोरा में ही बाच गई। सुरेश मास्टर साहेब के 100 रुपया देल चहलस तो ऊ ओकरा पास अइलन और वापस करते हुए कहलन कि बेटा ई तहार मेहनत ह। सुरेश आटा तेल खरीदते हुए घरे आयल तो ओकर बाबूजी अवाक रह गइलन। सुरेश सवेरे 4 बजे उठ के पप्पू ग्वाला के काम निपटा के मास्टर साहेब के खेत में भी काम कर आपन पढ़ाई में भी मन लगावे लागल। लोग से बेटा के बड़ाई और पहले की स्थिति में सुधार होखे से राम सेवक के स्वभाव भी बदल गई। अब दोनों बाप बेटा अपन खेत में ही सब्जी उगावे लगलन। मास्टर साहेब सुरेश के पढ़े के में भी खूब प्रोत्साहित कैलन, जे कारण सुरेश अच्छा अंक से 10वां पास क गईल। अब ऊ 11वीं के साथे साथे शाम में मिलिट्री में चयन तैयारी भी करत रहे। सबके पूरा विश्वास रहे कि आपन मेहनत के बदौलत आपन लक्ष्य जरूर पूरा करी और एक दिन सुरेश के मिलिट्री के रिजल्ट आइल तो ओह में वो चयन हो गई। दोस्तों ये कहानी ये समाप्त होता। अगर कहानी अच्छा लगे तो लाइक करें, सब्सक्राइब करें और कमेंट के माध्यम से बताएं कि ये कहानी रउरा लोग के कैसन लागल। धन्यवाद।